हामेतानी रंजना। अब याडी चलेगी, बाप चलेगो, भेन भाईरो नातो रेगो हीरा, फक्त एकच, एक तो दन ऊ भेन मनेती आवाज तार राखी भांदेन मात्र एक दन आठवण करेस की ओन याडी बापन हरदाव, ऊ सण म्हणजे दवाळीरो, ऊ सण म्हणजे हीरा भेन लगाय रे। हीरा तारी भेन आज आहे आंधळो, आज वो चारी भेनेरो मनेर माई जसे परमानेती मनेर माई बळरो छ की हमार याडी री हेती, तो ये आंगणेर शोभा होती, शोभा। अरे ये आंगणेर माई याडी दिसली रे बा। अरे भाई। ये आंगणेर माई मार याडी जना रे। हा बा। मन सिस्टमे लावू जना मन मार याडी पाणी द। पाणी द आणि मन बेस बाई। बेस बाई केवाळ। आज मार याडी चलेगी, मार याडी चलेगी। तो प्यारे सज्जनो, संत केलाग, आई बाप केवळ काशी न जावे तीर्थासी। तीरथ करेर गरज छेनी। हा। जर घरे माई याडी आणि बाप छ। अरे। पण संत उपमा दिनो, धरतीती मोठ याडी आणि आकाशेती मोठो बापेन केलाग, बापेन केलाग। याडी बापून मेळेनी रे, धुंडेती लादेनी रे। वो हमारी याडी 20 रुपया वो दिने खातेती, सेवा भाया म्हणून आले खातेत दिया, आशा करू। कारण की अब आपण लाख प्रयत्न किदे, हा, तो हाई मूर्ती दिसावाळ छेनी। कविकार लखन केलागो, आई तुझ्या ग मूर्तीवाणी ह्या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिले ग आई तुझे, उपकार फिटणार नाही, उपकार फिटणार नाही। आई बाबा फुला रे। जिस टाइमेर माई याडी, हा, एक थेंब लोई, एक थेंब दूध बळा सारू याडीरो, हा, दी थेंब लोई घटो। आणि बाप काई कर्तबगिरी किदो, बारक्यापणेर माई चालेरो शिकायवाळो बाप, खांदे पोटान फेरेवाळो बाप। बाप जना बर्दापुरेन हाटेन चलो गो हेळू, आणि कापड ले सारू स्वतः धोती फाटगी, कपडा दुकानेन चले गो। आणि कपडार दुकानेम चलो गो, ओरो मन बदल गो। अरे मार धोती आजेर सवार लेलू, पण मार छोरीन कपडा छेनी, मार छोरान कपडा छेनी। हाई विचार करेवाळो बाप, विचार करेवाळो। कारण की संत केला, हे हिरा मोलाचा तोल मळतो मोती। याडी बापेरी मेली मुरती। हे प्रेमेती ज्ञान। याडी सारी जाणो काम किदी। सांजे टाइमेन जेवण करेन बेटी, बाळ गोदेम छ। बाळ गोदेम माई संडास कर दिनो, लगी कर दिनो। अन कोणी कीदी रे लाड तू। हे प्रेमेती प्राण पराई। याडी चीड कोणी किदी? भूक ताईन जेवण छोड दिनी। अरे! ढेकरो धोई बाळेरो आणि वसो जान जेवण करे लगी। हाई याडीर माया छ, याडीर। आणि ऊ याडी, याडी ऊ बाप जना बुडे हे जाय, शक्तिविहीन हे जाय, जना ऊ वात वो छोरार हितेर किय, ए बेटा, हाई गावडी लेजान चरान ला। ए बेटा, हाई खेते मारो काम कर। जना हाई वात वो छोरान पट कोनी, ऊ के डोकरान कळेनी आणि डोकरीन कळेनी, डोकरीन।